जीवन हरे सहे बर पड़थे, तभो ले खुश रहे बर पड़थे। जी हाँ संगवारी, हमर जीवन में बचपन से लेके बुढ़ापा तक अनेक प्रकार के समस्या आथे अउ हमन ला ओकर सामना भी करे पड़थे, जेन ला हमन शब्द के माध्यम से बयान तो नहीं कर सकन, लेकिन बयान करे के कोशिश जरूर करे हवन। त आप मन ये कविता के आनंद लेवव कि जब हमन छोटे रहिथन, तब ओकर कहानी शुरू होथे। ननपन ले शुरू होथे कहानी, ननपन ले शुरू होथे कहानी, भौरा बाटी म हार जीत लगे रहिथे। ननपन म शुरू होथे कहानी, भौरा बाटी म हार जीत लगे रहिथे। जीतबे त भयंकर खुशी, जीतबे त भयंकर खुशी, अउ हारे म आँखी आंसू ले भरे रहिथे, अउ हारे म आँखी आंसू ले भरे रहिथे। फेर कइसे करबे, जीवन हरे सहे बर पड़थे, फेर कइसे करबे, जीवन हरे सहे बर पड़थे, तभो ले खुश रहे बर पड़थे, तभो ले खुश रहे बर पड़थे। ओतकेच म का होथे कि हमन बड़े बाढ़ जथन अउ पढ़ाई लिखाई के दिन आ जथे। ओकरे ऊपर हे कि ओतकेच म पढ़ाई लिखाई के दिन आ जथे, ओतकेच म पढ़ाई लिखाई के दिन आ जथे। दाई ददा ला लइका ले उम्मीद जाग जाथे। ओतकेच म पढ़ाई लिखाई के दिन आ जाथे, दाई ददा ला लइका ले उम्मीद जाग जाथे। अच्छा नंबर आइस तब तो भयंकर शाबाशी, अच्छा नंबर आइस तब तो भयंकर शाबाशी, नहीं तो कुट कुट ले मार पड़थे, नहीं तो कुट कुट ले मार पड़थे। खैर, सबो झन ला नहीं पड़े, फेर कई झन ला पड़ घलो जथे गा, ओकरे ऊपर हे। तब का होथे कि अब पढ़ाई लिखाई तो होगे भाई, लेकिन अब नौकरी चाकरी घलो तो करना हवय ना। त ओकरे ऊपर हे कि नौकरी चाकरी काम धंधा, नौकरी चाकरी काम धंधा अब सबो के चिंता खावत हे। नौकरी चाकरी काम धंधा अब सबो के चिंता खावत हे। का करंव, कइसे करंव, कुछु समझ नहीं आवत हे। का करंव, कइसे करंव, कुछु समझ नहीं आवत हे। ए लोगन के सवाल जवाब जियन नहीं देवय, ए लोगन के सवाल जवाब जियन नहीं देवय। फंस गे हे डोंगा मझधार म, फंस गे हे डोंगा मझधार म, अब एला कोन खेवय, अब एला कोन खेवय। फेर कइसे करबे संगवारी, जीवन हरय, सहे बर पड़थे, तभो ले खुश रहे बर पड़थे। अउ ओकर बाद आथे हमर मन के सबसे आखिरी चरण, बुढ़ापापन। बुढ़ापा के दिन म, बुढ़ापा के दिन म लइकापन समा जाथे। बुढ़ापा के दिन म लइकापन समा जाथे। जवानी भर हाय ह कर, जवानी भर हाय ह कर, अउ सियानापन म रोग राई खा जाथे। जवानी भर हाय ह कर अउ सियानापन म रोग राई खा जाथे। अब अइसने अइसने, अब बस अइसने अइसने जीवन बीत जाथे। कइसे करबे संगवारी, फेर कइसे करबे संगवारी, जीवन हरे सहे बर पड़थे, तभो ले खुश रहे बर पड़थे, तभो ले खुश रहे बर पड़थे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। अगर आप मन ला हमर कविता पसंद आइस होही, त एला आगू बढ़ावव, हमर चैनल ला सब्सक्राइब करव अउ इंस्टाग्राम पेज ला फॉलो करव, हमर बोली भाखा ला।